संगवारी हो, आज से मोर शादी स्टार्ट हे। हाँ। संगवारी हो, ज्यादा ना कैमरा के आगे हे मन यहाँ ना, ओकर सेती हंसथे मौसी हा। और संगवारी हो, ना मतलब बराती भाई मन के लिए काय काय बनाए हे, मतलब जो रीथे खास करके लड्डू वगैरह, आप मन देख सकते हो। मौसी, कितना झन के लिए पूरा लड्डू हे? पूरा जितना है, 4000 लड्डू बने। 4000 लड्डू? हाँ। ओ my God, ये हे बूंदी के लड्डू हरे ने? हाँ, मोतीचूर। मोतीचूर। देख सकते हो संगवारी हो, कैसे टाइप में बूंदी, ये बूंदी से बनथे ना? हाँ। क्या जबरदस्त संगवारी हो, 4000 हे बोलथे, 4000 लड्डू। आज तो संगवारी, आज पीला बारात भी आ जाही। हाँ, उतना में पूरा टुकनी में, और ये हरे संगवारी हो, गुलाब जामुन, वाह, 4000। हाँ। 4000 गुलाब जामुन। और ये सेव ही शायद। हाँ, वो वाला में, हाँ, वो दिखा तो है। आजकल ज्यादा सेव नहीं खाए ना। सेव नहीं खाए आजकल, सब ये हो गए। हाँ। वो तो बाहर से आथे ना, ओकर मन कुछ बने नहीं खाए, सेव ला दे देथे। तो मौसी, आज से शादी स्टार्ट हे आज, हमर सब्सक्राइबर भाई मन ला का बोलना चाहत हस, जो तोला देखथे खास करके, बिल्कुल बुलाबे कि नहीं बुलास? बुलाऊँ ना। बिल्कुल संगवारी, सादर आमंत्रित हे, बिल्कुल आना अपन हा शादी में। सब कोई। सब्सक्राइब करे हो, हाँ। सब कोई। संगवारी, एक ठीक चीज बोलत हों संगवारी, जे दिन संगवारी ये मौसी के ना ये होही का कहिथे हल्दी, वही दिन संगवारी हे आप मन के कीमती चीज हे संगवारी, कीमती वोट ला आप मन ला वो दिन देल पड़ही, जैसे चुनाव हे वही दिन हे 20 तारीख के, जो अपन 20 तारीख वाला होथे ना। हाँ, तो संगवारी मोर से आग्रह हे, मतलब मैं ऐसे बोलथों कि अपन जो तुहाँ, मतलब आप मन के जो सहायता कर सके या अपन गांव के विकास कर सके, वही ला आप मन कीमती वोट देना। बाकी अपन हम तो शादी में आप मन आए न अभी, हमू जाबो वोट दे बर, और ओकर भी वीडियो आप मन ला देखे मिली। मौसी भी जाही, है ना? जे दिन हल्दी, ते दिन तोला वोट दे जाए लगे तोला। शायद जाहूँ। शायद नहीं, जाए ल पड़ही, तो कीमती वोट ला बिल्कुल देना। हाँ, हाँ। ठीक है? तो संगवारी, बाकी तो आप मन ला देखे ल मिली अभी कंटिन्यू वीडियो। अभी आज पीला बारात भी आही। हाँ। जो बाहर के नजारा आप मन ला देखात हों, जबरदस्त पूरा खाना पीना के व्यवस्था होए ना, ओढ़न व्यवस्था करत हे। आज संगवारी हो पीला बारात, तो खाना वाना के व्यवस्था करे। देखो, आलू के सब्जी दिखत आप मन ला, ओढ़न पूरा गंजी बर्तन जो खाना पीना बनाही देखत, ओढ़न हल्का पंडाल, और वो तरफ हे जो नाश्ता वगैरह कराही तेला। ना मौसी? वो साइड। कितना दूर तक है घर है यहाँ से? यहाँ तक ना है, मतलब ये, अच्छा, वो दिखा तो पंडाल वहाँ पे, वहाँ पे। हाँ, तो बाकी अभी तो टाइम है ना पीला बारात आए बर, जब आही तैयार वैयार होही तो अपन देखो, बहुत सारा नियम धियम होथे ना, फलदान। हाँ, तो पूरा कंटिन्यू देखे ल मिली हो। हाँ, अब ये कोन हरे गा? का नाम हे गा तोर? चांसी। चांसी। अही हरे का, वो कमेंट करे थे, के हरे? हाँ, भावेश के बहन। अच्छा, भावेश के बहनी हरे का? भावेश के, मतलब, भावेश मोर मौसी से बोले। मम्मी के ना, ओकर बेटी के बेटी। अच्छा, तो संगवारी नाश्ता वगैरह बने संगवारी हो, केला देख सकते हो। और ये हमार नानी, और नानी कहाँ के रे केला हे? घर के खुद के रे? अरे, और ये नाश्ता वगैरह बना संगवारी वाला जमा के रखत हे सब केला मन ला। और का का हे नाश्ता में? आलू गुंडा, वाह। मिर्ची भजिया। तो संगवारी हरे मन नानी, और अभी व्यवस्था वगैरह करत हे। कितना टाइम में आही हो ना, ये वाला पीला बारात वाले मन? 2 बजे। 2-1 बजे आही तो पूरा अभी मोला अलग-अलग तरीका से नियम धियम रहिथे ना हमर वर्मा में, हर समाज से थोड़ा अलग रहिथे ना, अलग रहिथे ना। तो अभी पूरा नियम धियम आप मन ला देखे मिलही, कैसे टाइप के होही फलदान और सगाई के कार्यक्रम तेला। बाकी तो अभी आही तब आप मन ला दिखाए हुए हैं। बड़ा बिना पीला बारात के लिए ना सब खाना पीना के व्यवस्था है। बाकी आप मन ला दिखात हे साइड में, का चीज बर भाई हे? आलू गुंडा। आलू गुंडा के मसाला बनाथे ना? भुंडा बर हवे। हैं? भुंडा बर। भुंडा काला कहिथे गा? भुंडा वाला पूछबे नोनी जा। कोला? त तही बता देना काला बोलथे तेला। ओला काला पूछूं मैं? और नहीं जान। तो संगवारी जैसे कि आप मन देख सकते हो, आलू गुंडा के लिए मसाला बनाथे भाई हा। मिस्त्री कोन हरे गा? ये हरे कि ते हरे? ये हरे? मैं नो हो, ओ हरे। अच्छा, ये हरे। कितना सारा बनही भाई एखर? हाँ? हैं? 800 नग बन जी। संगवारी हो, 800 नग आसपास। और एक ठन दाई मन ह ये आलू के ये करत हे। उबले वाला आलू हे का दाई हो? सब्जी के लिए हरे वा? एदे पूरा चूल्हा वगैरह हे, जो चावल के लिए शायद हे। है संगवारी, देख सकते हो राउत के नज़ारा कुछ इस प्रकार से है, मस्त खाली पीली। और अभी कल के टाइम में संगवारी चुनाव वगैरह भी स्टार्ट होने वाला है। हाँ, पूरा देख सकते हो संगवारी, ताला चाबी, छत्ता छाप, अब एक आए बरगा छाप, चश्मा छाप, आप मन ला जो अच्छा नेता लगा तो मैं बिल्कुल आप मन ला वोट देना, है ना। बाकी आप मन ला तो यही घर में संगवारी हो, ये का बोलथे अपन पीला बरात तो रही के नियम धियम फलदान के कार्यक्रम यही होने वाला है। का का चीज है नाश्ता में दिखा? स्पेशल। टोपी, टोपी ऊपर थोड़ा। ये बिल्कुल चलो। फाइनली हमारे साथ कौन आया है? शीतल। नाश्ता। आज है पीला बारात। कैसे मौसी? हाँ दे। माँ, माँ के मया। सोच। कैसे का दामाद? अच्छा लगा कि नहीं लगा था? बढ़िया ना? बहुत दिन के बाद में मुलाकात होइस हे। अउ आगे अच्छा मुलाकात होइस हे लगत मोला। संगवारी दुनों के नाम ना एके एके हवे हमर ओखर। नाम ला चेंज कर लेंगे हमन ना। देख के मौसी मोरे आलू गुंडा ल मत चोराबे आए। हैं? है ना नहीं? हैं? हाँ। बोल दे, जावत हो कि बता दे, जावत हो कि बता दे। बहुत जल्दी में। रुकी, रुकी, रुकी। संगवारी हो, सीता लानी का। देख, ते एकर शादी में गे रेहेस, हैं? आज तोर शादी में हुआ है, वहाँ। हो गए ना बराबर। कैसे, कैसे शीतल? दोनों में से कौन अच्छा दिखत हे? शीतल एक नंबर, शीतल एक नंबर दिखत हे। रानी हरे। चल, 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 छोड़े जाओ। बिदा होत हे? बिदा करा। हाँ, जावत हे। मैं तो ते का बटर रहा था, तोर थोड़ी बनात हूँ मैं। नहीं, तब बना देते थे। हाँ, ये दे, हाँ, पूरा जा। बना देते। बाय बाय शीतल। एती, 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 एती। जा। हाँ? सीधा जा, सीधा, सीधा से। जब पासा करूंगा के खाए नहीं है। आज पासा करूंगा। चलो, हो गया। चल, चल, चावल, चल, चावल। अच्छा। ये पीला साड़ी काय बर हे? हल्दी के। वाह। हल्दी ज्वेलरी। दिखा तो। हाँ। वाह, एक नंबर। आजकल पूरा आर्टिफिशियल है पूरा है। हाँ। ये दे। और है हमारा दुल्हन। जलत हे कहाँ था? हाँ, फटाफट से दिखाओ। हाँ, हो। अच्छा, दादी करे। हाँ। ये हरे हमार छत, लोधी वाला है रोटी, तुम्हारी रोटी। तो बाकी आप मन पूरा देख लो अभी, का बोलते हैं, पूजा में बैठने वाला अभी ना। मौसी। तो संगवारी हो, पीला बरात में आए तो संगवारी हो, पूजा प्रतिष्ठा होथे संगवारी हो, ओखर ले संगवारी हो, यहाँ पे पूजा होही त चौक पूरथे। और संगवारी हो, हमर लोधी समाज में संगवारी हो, चौक बिल्कुल पूरे जाथे। और यहीं पे संगवारी हो, पूजा होही कुछ देर बाद में। सामने देख सकथो संगवारी हो, दो ठीक चौक पूरा हे। और देख सकथो संगवारी हो, पूरा माहौल बने हे जबरदस्त, एक नंबर। तो संगवारी हो, कंप्लीट तरीका से होगे संगवारी हो पूजा। और एखर बाद संगवारी हो देख सकथो आप मन, जो लगिन के जो गठरी थे ना संगवारी हो, ओला एक दूसरा ल दे जाथे संगवारी हो, पांच बार अल्दी बल्दी करथे। और सबसे पहले संगवारी हो, मैं बता देना चाहत कि हमर लोधी समाज में संगवारी हो, सबसे पहले पागा बांध लेथे, मस्त देख सकथो एदे। तो संगवारी हो, दोनों झन संगवारी हो एक दूसरा के ऊपर दूबी ला खोंचही। ओखर बाद देख सकथो संगवारी हो, लगिन गठरी जो ओकर हाथ में ना संगवारी हो, एक दूसरा के अल्दी बल्दी करही पांच बार। पांच बार संगवारी हो अल्दी बल्दी करे के बाद एक जाही दुल्ही के पास, एक जाही दूल्हा के पास, जो बाद में आगे चल के संगवारी हो अपन गला में पहिन के रखे रहिथे ओला। तब वही है संगवारी हो, फिर कंकर झोंकाथे ना, उतना समय वही पान के यूज़ करे जाथे। देख सकथो समधी भेंट जबरदस्त तरीका से मस्त संगवारी हो। हमर वर्मा समाज में नहीं संगवारी हो, समधी भेंट बहुत ज़्यादा अच्छा लगथे। ऐसे तो बहुत सारा अदर अदर समाज में होथे, उतना मोला नहीं पता। देखो दोनों झन मस्त फोटो वगैरह खिंचात हे। तो संगवारी हो, पूजा संगवारी हो विधि विधान से कंप्लीट हो गया। संगवारी हो, मौसी ह महाराज जी के आशीर्वाद लेवत हे। संगवारी हो, एखर बाद कुछ कुछ फोटो वगैरह खिंचाही। ओकर बाद संगवारी जितना भी दूल्हा राजा तरफ से जो भी सियान है ना, ओखर मन के आशीर्वाद लिही। देख सकथो संगवारी, ये है दूल्हा राजा के पापा जी और काका जी, और पीछे में जो छोटे छोटे एकर भांजा और पीछे में जो है एकर भैया। और देख सकथो संगवारी, ये दे पूरा चांदी के चेन देथे संगवारी हो। संगवारी हो, हमर ये मतलब पीला बारात में ना संगवारी ये नियम हरे, मतलब ये दे के जब आथे तब। और देख सकथो सबके आशीर्वाद ले जात हे और जेकर से जैसे बनत वैसे पैसा वगैरह भी देवा जाथे और चुमा लेथे। संगवारी, हमर लोधी समाज में ना चुमा एकदम लेना एकदम अनिवार्य रहिथे। तो दादाजी कतना खुश हे, एक नंबर। नजर पूरा पैसा ऊपर है, देख सकते हो कितना देथे करके। और फाइनली देख सकते हो। और संगवारी, हमर लोधी समाज में संगवारी आशीर्वाद लेना बहुत जरूरी है संगवारी। सियान मन के जब तक आशीर्वाद नहीं लेबे ना, तब तक कुछ भी कार्यक्रम संपूर्ण तरीका से नहीं होय। और संगवारी, यही हमर लोधी समाज में सिखाया जाथे कि आशीर्वाद लेना। और देख सकते हो, दूल्हे राजा के पापा जी, ओकर भैया, ओकर भांजा, ये हरे हमर नाना संगवारी हो, जो हरा के पत्ता पकड़े ना, पान के पत्ता, वो हमर नाना जी हरे, जो सियान मन सन बैठे हैं। देखो, जम्मो सियान मन संगवारी हो, मस्त तरीका से। संगवारी हो, आज मोर पीला बरात रहिसे, जो कि विधि विधान से पूरा होइसे। और कमेंट करके बताओ, आज मैं कैसे लगत हूँ, है ना? तो संगवारी हो, फाइनली पीला बरात जो आ रहिसे संगवारी, संपूर्ण तरीका से संगवारी पूजा, फोटो वोटो सेशन चलत हे, सब ए डाहन हे मौसी और ए डाहन हवे हमर भैया जी, थोड़ा फूफा जी, थोड़ा हमर लोधी समाज के बारे में थोड़ा बता दे बोलत रहों मैं। हाँ, हमर जो लोधी समाज में जो शादी के पहला दिन पीला बरात वगैरह होथे ना, तो का का चीज रसम उसम का का चीज लाथे, थोड़ा सियान होते तो बता दे अच्छा से, तो लोग मन जानतिस कहत रहों मैं। हाँ, सबसे पहले तो अपन नामे बता दे, काबर लोग मन पूछे। रामा कुमार वर्मा, ग्राम खैरीडीह, थाना चंदा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। अच्छा, एक नंबर, ऐसे बोलना चाहिए। और थोड़ा ये लोधी समाज के बारे में थोड़ा बता दे, कहत रहों का का चीज के है। अब हमर लोधी समाज में सबसे पहले तो अपन पीला बरात आथे, सबसे फर्स्ट तो सगाई चूमा वगैरह होथे, हाँ, हाँ, हाँ। है ना? तो वो में का है, तुलसी विवाह होए के पहली हाँ, हाँ। हमर में का है, फलदान नहीं हो पाए। हाँ, हाँ। खाली पुलिस पैसा धराए वाले काम भर होथे। हाँ। तो ये चीज है, अभी अब तुलसी विवाह हो गए, है ना? तो अभी पीला बरात आइन हे, मतलब फलदान होए थे, आए, हाँ। हमर लड़की ला नारियल, आए, पान, हाँ, हाँ, सुपारी, हाँ। ये सब चीज धर के रस्म पूरा करी थे। लड़का तरफ से आथे, हाँ। हाँ, लड़का तरफ से ऐसे। हाँ, हाँ। और पंडित जी भी बुलाए रहिसे। हाँ, हाँ। तो पंडित जी विधि विधान से अपन पूजा पाठ करवाइसे। पूजा पाठ, हाँ। है ना? अपन गौरी गणेश के पूरा पूजा पाठ। अब एक चीज देखे हो, जब घर में जब से एंट्री करथे लड़का मन हा, तो चंगेरा जो कही, हाँ, वही तो पहले तो हम नाश्ता हाँ, खिलाते चंगेरा के। सगा मन आथे, मत आदर व्यवहार से नाश्ता, पानी, पान, पानी उनी पूरा पिलाथन, है ना? ओकर बाद जौन अपन सामग्री के जाए, हमर छत्तीसगढ़ में चंगेरा सुना, त मोर हिसाब से एक चीज सवारी से पैसा देना जरूरी थे, का चीज है? हाँ, ये पूरा कई पीढ़ी से परंपरा चले आवत। अच्छा। अपन सामने में एक कुंवासा कुंवासिन के एक अधिकार बनथे। हाँ, हाँ, हाँ। है ना, वो चंगेरा टुकना अपन बहू, ओकर पक्ष के, लड़का पक्ष के दमांद है, मतलब कुंवासा। वो बोला, बहू का ही तो लड़की पक्ष के जौन दमांद मन है, ये अपन दुआरी में छेकथन एला, सामने में सबसे पहले वो कुंवासिन रहिथे, हाँ। वो चंगेरा के पूजा पाठ करथे अपन, जैसे भी बनथे अपन चावल वावल छीट के, पानी वानी छीट के, अच्छा। है ना? फिर ओकर बाद फिर अपन मोल भाव करथे कि हमला अतना पैसा दे। अतना होना। तो वो मन अपन हिसाब से वो मन रखथे। शुरू में, अच्छा। तो मन रख देथे, जतका भी अपन शक्ति अनुसार बनथे, हाँ, हाँ। वो मन रख। फिर आगे पीछे मोल भाव होते रहिथे। हाँ, फिर हम देखथन कि वो में ओतका में हमर मन पसंद होत नहीं, होत नहीं है, हाँ, हाँ। तो फिर हम बोलथन कि कम से कम हम लोग अभी हमरे सामने वाले सगा का करी, 2000 रुपया रख दी। हाँ, हाँ। हम फरमाइश रखें 5000। 5000 के, हाँ। है ना? तो फिर भी नहीं, तो आखिर फिर मैं बोले, "ठीक है भाई, हम दोनों पक्ष के हम पैसा काट के 4000 रख" 4000 रख दे, हाँ। तो उतना नहीं करके 2000 रखे, तेमे 1000 रुपया और काट। और काटे, हाँ। मतलब 3000 रुपया में, हाँ, हाँ। चंगेरा हम उठा ले। अच्छा। और उठा के मैं तो अपन प्रेम वैसे चंगेरा में का करथे, बताए नहीं होते हैं। हाँ, वो चंगेरा में चुनिया साड़ी भी थे, हाँ। है ना, और जो अपन फलदान में बैठल कुछ सामग्री वो में हाँ, हाँ। भराए रहिथे। और लड़की के कुछ श्रृंगार रहिथे। हाँ, और देखे हमारे लोधी समाज के रोटी जो बड़े बड़े रहिथे, वो अरे एकदम हाँ, वो कम से कम 1 फीट के चौड़ाई, लंबाई, चौड़ाई, हाँ। चौड़ाई। ये सब समाज में, सब समाज से हट के हमारे लोधी समाज में ही बस रहिथे यार। ये अक्सर मैं देखा हूँ, महालोधी में भी जाता हूँ ना। महालोधी में। हाँ, तो ओकरो सोहारी जब तक वो खाना खाए को पत्तर पतरी। हाँ, हाँ। उतने बड़ रोटी रहिथे। अच्छा, रोटी है। महालोधी में देखे। हाँ, ओला प्रसाद के रूप में वितरण करे जाथे का ओला? हाँ, प्रसाद रूप में अभी अपन हम बरतिया ला हम खिलाएं खाना। हाँ, हाँ। कोई मामू एक पूरी और वो मैं अपन पूरी के साथ में एक पूरी, अच्छा। और खिला सकता हूँ। हाँ, बहुत अच्छा लगिस आपसे जानकारी लेके। हमर लोधी समाज में बहुत सारा ऐसे ऐसे नियम रहिथे, बहुत सारा तरीका से विधि विधान से पूजा होथे, बहुत अच्छा लगिस देख के। हाँ। और संगवारी मन ला बताया तो और अच्छा लगिस मोला, काबर यही चीज मोला जानकारी लेना रहिस हे। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन ह बताओ। और ये मन ह सब हावे एदे, ए नोनी मन ह, ओए, सब अंगूर खात हे। अभी कंटिन्यू शादी में रहिबे ना अभी? हाँ, रहिहूँ मैं पूरा। आपसे अउ जानकारी लूँ बाद में मैं, हाँ। ठीक है? कुआसा है? अरे कुआसा रे भाई। अरे तो इसे बताना चाहिए ना भाई। कुआसा नहीं तो मेरा। मिस्टेक हो गई से, मिस्टेक हो गई से। बड़े भी यहाँ पे फिलहाल उठाइए इन्हें तो। अच्छा, तो मैं बिल्कुल तोर पीछा नहीं छोड़ूँ मैं, हाँ। अरे बिल्कुल तो बिल्कुल 22-23 तारीख तक पूरा तोर साथे में रहूँ मैं, ठीक है? पूरा जानकारी मोला देवे। काबर एकर से पहले ना मैं कई ठी शादी में गए हूँ, तो मोला जो जानकारी चाह रही ना, वो जानकारी मोला मिली नहीं रहिस हे। तो आप जानकारी तो बहुत अच्छा लगिस हे। और आप ला पल पल का खबर देबो जी। और एकर बाद अभी तो वीडियो खैर यहाँ से खत्म करूँ हमन हा। नया वीडियो में अभी जो अभी कुछ शाम को जो कार्यक्रम है चुरमाटी के, ओमे का का होही, आप मन हा अगले वाला वीडियो में बताहू ओला, ठीक है? हाँ, तो पूरा विधि विधान से हम बताएंगे। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताओ। हमर लोधी समाज में ना अलग अलग प्रकार के नियम धियम रहिथे। और अगले वाला वीडियो में आप मन ला देखे ल मिलही कि चुरमाटी जाबो तेला, और का कुछ रहिथे चुरमाटी के अंदर में, ओला आप मन नेक्स्ट वीडियो में देखहू। तो आज की वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ मोला। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।